द्रव्यान् समर्पयामि। ओम श्रीमात्रे नमः। ओम पुष्पाणि पूजयामि। पूर्व తీసుకొని పూజ చేస్తూను పూల తర్వాత కుంకుమ వేస్తూను। ఓం ఓం దుర్గా నమః। ఓం ఓం శివాయ నమః। ఓం మహాలక్ష్మీ నమః। ఓం మహాగౌరీ నమః। ఓం చండికాయ నమః। ఓం సర్వజ్ఞాయ నమః। ఓం సర్వలోకేశ్వరాయ నమః। ఓం సర్వకర్మ ఫలప్రదాయ నమః। ఓం सर्वतीर्थमये नमः। ओम पुण्याय नमः। ओम देवयोनये नमः। ओम मयोनजाय नमः। ओम भूमिजाय नमः। ओम निर्गुणाय नमः। ओम आधारशक्तये नमः। ओम मनीश्वर्ये नमः। ओम निर्गुणाय नमः। ओम निरहंकाराय नमः। ओम सर्वगर्वविमर्दिन्ये नमः। ओम सर्वलोकप्रियाय नमः। ओम वाण्ये नमः। ओम सर्वविद्याय देवताय नमः। ओम पार्वत्यै नमः। ओम देवमात्रे नमः। ओम मनीषाय नमः। ओम विद्यावासिन्ये नमः। ओम तेजोवत्यै नमः। ओम महामात्रे नमः। ओम पूर्णसूर्यसमप्रभाय नमः। ओम देवताय नमः। ओम अन्यरूपाय नमः। ओम सदोदशे नमः। ओम वर्णरूपिण्ये नमः। ओम नाश्रदाय नमः। ओम गुणमये नमः। ओम गुणत्रय विवर्जिताय नमः। ओम कर्मज्ञानप्रदाय नमः। ओम कान्ताय नमः। ओम सर्वसंहारकारिण्ये नमः। ओम धर्मज्ञानाय नमः। ओम धर्मनिष्ठाय नमः। ओम सर्वकर्म विवर्जिताय नमः। ओम